कुलस्वामिनी माता जगदंबा, भगवान सद्गुरु सेवालाल बापू, धर्मगुरु रामराव बापून वंदन करताणी ये वर्षी चैत्र शुद्ध श्री रामनवमी, गुढी पाडवाती हनुमान जयंती लगूस अनादि काळेती पोऱ्यागडेम सनातन गोर बंजारा हिंदू धर्मेरो महाशक्ती पीठे पर महो जात्रा महोत्सव, तमाम सारी देशेती ए उत्सवेम सहभागी वच। ये सालेम महाराष्ट्रेरो मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि वनेर अस्तुरी अमृताताई ये दोई भी कार्यक्रमेन उपस्थित रेवाळ छ। वनेरे साथ मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, तमाम से मंत्रीन उपस्थित रेवणो करन समाजे समुती वनेन आव्हान छ। आयवाळे ये 6 तारीखेन प्रभाती 10:30 वाजता अतेरे महाराष्ट्र शासने द्वारे पूजा हेवाळ छ। जसो पंढरपुरेर धरती पर एक समाजेर पंढरपुरेम काशी छ, वो जागे पर मुख्यमंत्री हातेती पूजा वच, ओज धरती पर पोरादेवीन भी पूजा हेणो असो तमाम गोर भाईर संदेश छ। ये कार्यक्रमेन आपण तमाम भारत देशेती सनातन हिंदू धर्म ये कार्यक्रमेम सहभागी व्हायचे। ई कार्यक्रम परंपरा चालेवाळो छ आणि चालेजवाळो छ। ये साल प्रथमच हमारे सेरे संत लोकुरे आदेशेर पालन करताणी शासकीय पूजा हम आत आयोजित करेम आमेली छ। हमारो महाराष्ट्रीय मुख्यमंत्री आत घोषणा करी हो कि मा दरवर्षी आत पोरादेवीन रामनवमीन मार फॅमिली सहित आत मा दर्शन लियू आणि मर्या मारो सेवा भायारो रामराव बापूरो आशीर्वाद लियू। हाई माई जना भगवान रामराव बापूर जना माननीय मुख्यमंत्री साहेब बरेचसे वणा आताणी ओर आशीर्वाद लिदो आणि ओर आशीर्वादेरो आज फळ हमार तमाम महाराष्ट्रेर गोर भाई कोनी, तमाम देशेर गोर भाईन पोरादेवीरो विकास की हमारो मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सेवेन हमार संस्थानेन मदत किदे, हम कदाई भी उनेरो ऋण फेरेवाळा छेई छा। आज खरोखरच हमार समाजेन वो लेन चालरे छ, हनूच चालिय, असो मा अपेक्षा बाळगूचू। आणि आयवाळे 6 तारीखेन तमाम भारत देशेर हमार सनातन हिंदू गोर बंजारा से सोळी भाई ए कार्यक्रमेन उपस्थित होणो, ई महाकुंभेरो आयोजन करेम आया छ, महाप्रसादेर लाभ लेणो आणि संतेरो आशीर्वाद लेणो, असो मा हमारो सारी भारत देशेर संते समाजेन मा एक आशीर्वाद रूपे माई माता जगदंबारो करन सेन माई निवेदन देरू छू, आपण सेवेन ये महाप्रसादेर लाभ लेणो आणि यात्रा महोत्सवेरो सहभागी होणो, असो मा सेन एक आदेश दूचू। जय सेवालाल।